हेलो गाइज, और आज है 4 तारीख और आज हम जावांगे घूमण। मैं सुबह सुबह उठी थी तो आज मेरी थोड़ी तबीयत ख़राब थी, तो मैंने ये डाल लिया लोअर टी शर्ट। वैसे भी घूमण जाणा है तो ये टाइम तो है ना, आज बहुत ज़्यादा हो गया था, 9:39 हो रहे हैं। मैं थोड़े समय कम उकम करके ना नीचे जाऊँ हूँ और फिर हम आज जावांगे घूमण हनीमून पे। वो किस जावांगे, कैसे जावांगे, मैं थमने अपने व्लॉग में पूरा दिखा दूँगी। बाकी मेरा रूम ही है ना तहस महस है, बस थोड़ा बहुत सामान नून नून पड़ा है, तो यो पूरा रेडी होए पाछे तुमने मैं अपना पूरा व्लॉग में यो सारा घर सब कुछ दिखाऊंगी। आज का हमारा स्पेशल रहेगा, हम शादी के बाद 3 दिन बाद आज घूमने जावां हैं, तो हम कहाँ जावांगे, कैसे जावांगे। देख लो, सुबह सुबह उठा किसा मुँह बना रहा है, मजे आ रहे तने ब्याह करके। स्माइल। वो हमारे नाम वाला चेप दिया है ना, पर आज हम घूमने जावां, आज का व्लॉग बना लेना घूमने का। हाँ, तो मेरे नींद आवे। अंकित पैकिंग कर रहा है, देखो देखो। मैं इनके कपड़े डिसाइड करवा रही हूँ, मैं तो अपना पहले ही पैक करके ला रही हूँ उधर, मैंने तो पहले ही पैकिंग। मेरा काम सिर्फ व्लॉग बनाना है, ये अपनी पैकिंग खुद करे, है ना। वीडियो बनाने के ऊपर छोड़ रखी है सिर्फ। नीचे आ रहे थे हम, नीचे आ रहे थे अभी, मैं कहा चल पैकिंग कर ले, लेट भी होवे, तू जाना है, फ्लाइट मिस हो जाएगी। कुत्ता तो ये कुछ करे ना, क्या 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 क्या, है ना। और वो मेरी सासू माँ झाड़ू काढ़े थी और पोछा लगावे थी। वो देख लो बाहर, मैं अंदर आके ने एसी वाले कमरे में लोट गई थी बेड पे। मेरी सासू माँ लाग रही थी काम पे, मैंने तो कुछ काम करा नहीं। और फिर हम हो गए थे रेडी। हो गई है, मैंने कपड़े चेंज कर लिए, अब हम निकलांगे। गोल्ड तो मैंने सारा ही निकाल दिया, इसके आदेश जो थे मानने पड़े थोड़े थोड़े। बाय पंकज। Bye bye. Bye mummy. ये तो वीडियो मैं खुद दूंगी। आप नहीं लेना था आशीर्वाद? दोनों ने साथ में लेना चाहिए। जाऊंगा। हाँ। आयुष्मान भव। आशीर्वाद देने आ गए तूने, है ना? ये पे सीखी है ना, तेरे ब्याह से। अच्छा, ये पे पहला पुत्र है तेरी। पहला आशीर्वाद भाई दे दिया। ये मैंने बैग पकड़ने सिखावे। दुखी। ओ ना। बेरा भी ना पट्टा कोड पर। चलो भाई। ठीक है। ठीक है। अच्छे से। बाय। फिर हम बेरी पूछ कने खड़े हो गए थे, क्योंकि राहुल आवे, राहुल का वेट करा थे। मेरा कुछ सामान रह गया था घर पे और मैंने वो लेकर जाना था, तो हम याड़े शिव चौक पे बेरी खड़े थे। यो देख लो पीछे का सीन, शिव चौक का सीन है यो। फिर उसके बाद राहुल आ गया, तो हम डिस्कस करते करते साथ में चाले थे, उड़े ती तो साथ में चले जावां। फिर हम पहुँच गए थे बहादुरगढ़। बहादुरगढ़ खड़े थे क्योंकि मेरे जो सासू है उसकी बाहण है और अंकित का ताऊ बहादुरगढ़ रहे और मेरे जेठ ती देनी थी हमने बाइक। बाइक देकर ना हमने याड़े तै ली ई रिक्शा और ई रिक्शा लेकर ने हम पहुँचे मेट्रो स्टेशन पे। फिर याड़े तो ऑटो रिक्शा वाले पर तो उतर कर ने और ये पीछे ने देख लो, यो है मेट्रो स्टेशन। हम याड़े तो उतर कर ने इस तरह रुपये रुपये दे कर ने चाल पड़े थे। और फिर हमने ना जहाज का प्रिंट निकलवाना था, तो हम पूछे प्रिंट वाली दुकान पर, श्यामी यो निकलवाना प्रिंट। और ये धरे थे बैग। और फिर हमने याड़े ते एक ली पानी की बोतल और अंकित बोला चिप्स भी ले लूँ, ले चिप्स भी खा ले, तो उसने चिप्स लेकर ने मेरे ते दे दी थी। याड़े ते ले लाकर ने हमने बैग में घाल कर ने हम याड़े ते चाल पड़े थे मेट्रो स्टेशन के लिए, ऊपर निकल लिए थे। यो देख लो पीछे का सीन है सारा। फिर ये मेरे पास कार्ड नहीं था तो मन्ने बनवाया कार्ड अपना नया। यो ने बोला ले तू ये दे रुपये तन्ने बनवाना, तो मन्ने इस तरह बोल कर ने बनवाया अपने लिए कार्ड। यो फिर पूछा था डिटेल वगैरह जो बताओ, तो फिर हम पूछे मेट्रो के अंदर। ये देख लो खड़े थे मेट्रो में, खड़े खड़े जाना पड़ा हमने पूरी राही क्योंकि भीड़ थी ज़्यादा। उसके बाद हम उतर कर नै याड़े तै हमने चालना था पैदल थोड़ी सी दूर, ऊपर नीचे, ऊपर नीचे नुए हांडां थे हम मेट्रो स्टेशन पे, क्योंकि हांडना तो पड़े है, मेट्रो चक्कर भी ज़्यादा कटवा दे, पर नुए लिफ्ट हो ना, मेरे ते चाला भी ना जा। और फिर हमने धौला कुआं ते और उसकी एयरपोर्ट की मेट्रो लेने खातर हमने याड़े तै कई देर पैदल चालना पड़ा। फिर हम पूछे जां तै एयरपोर्ट की मेट्रो मिलेगी सीधी, उड़े हम पूछ गए थे। ये देख लो पीछे ने सिलसिला। फिर मेट्रो आ गई थी और इस मेट्रो में भी हमने जगह को ना मिली, इसमें भी हम खड़े खड़े गए। यो देख लो, यो खड़े खड़े नु बोला, "ले चिप्स तो खाए लेवां।" फिर हमने खाई चिप्स। फिर एक सीट खाली होगी, नु बोला, "बैठ जा।" और मैं चिप्स खाऊं थी, तो इसने पीछे ते बना दी वीडियो के, देख किसा मुंह बना के ना खावे। और मैं इसके कान्या घूर के देखूं थी। फिर हम उतर गए थे और हम पूछ गए थे एयरपोर्ट वाले स्टेशन पे। लेकिन हमने लाग आई थी भूख और हम याड़े कुछ खावां थे, तो हम सोचां थे कि कित खावां, कित खावां। और फिर हम बड़ गए थे याड़े, एक कैफ़े था, रेस्टोरेंट सा, उसमें हम बड़ गए। और यहाँ पे हम बैठ गए तो डिसाइड करां थे कि के खावां। यो मैंने पीछे तो इतने बना दी वीडियो। और अंकित गया फिर ऑर्डर देण खातर, उड़े ऑर्डर देना था, दे वो जान लाग रहा काउंटर पर ऑर्डर देण खातर। फिर हमने मंगाई बर्गर और कोल्ड कॉफ़ी। ये हमारे बर्गर और कोल्ड कॉफ़ी आ गई थी। फिर हमने खाए बर्गर, मैं खान लग गई थी और कोल्ड कॉफ़ी, मैं इससे बोली, "कोल्ड कॉफ़ी खोल दे।" और फिर हम पूछ गए थे एयरपोर्ट पे। देख लो, यो एयरपोर्ट का पीछे का सीन है। ये पीछे ने ना मुसलमान वगैरह आवें थे, ये फूल बगाते आवें थे, ये अपने स्वागत करें इंसानां का फूल बगाते का। यो सीन था। ये देख लो, इनने सारे का फूल बगाते हैं। मैं अंकित ते बोली, "इन फूलां पे चाल के वीडियो बनाऊंगी मेरी, बना व्लॉग।" फिर इसने व्लॉग बना देना लगा, "ते तू फूलां पे चाल, मेरी देखी जागी।" और फिर याड़े हम अपनी फ्लाइट का टाइम देखां थे कि कौन सा टाइम है, कौन सा के नंबर नुंबर है। याड़े देख दाख के ने फिर हम चाले आगे ने लिफ्टां पे चढ़ के ने। यो देख लो, हम लिफ्टां में चालण लाग रहे थे। मैं कहा, "चले भी एंट्री वगैरह कर लेवां।" हाँ, पाछे ने नरे मुसलमान दिखे थे मने, ये अजीब अजीब से दिखे थे, टोपी पहरे ओढ़, पर कर के सकां दिल्ली में नरे मुसलमान। और फिर हम लागे लाइन में आड़े एंट्री करण खातर, अपनी आईडी उईडी चेक करवाण खातर, भीतर जाण खातर। और यो था मेरा बैग, और पीछे ने तो किसे और का ही धरा था। लाइन चाल रही थी म्हारी। और फिर अंकित ने मेरे ते बटवा दे दिया, बोला, "ले, या तो तू बैगां ने पकड़ ले या फिर आईडी चेक करवा ले।" फिर मैंने तो टिकट और आईडी ये चेक करवा ली थी। मैं कहा, "ले, कर ले।" मैं कहा, "तू बैग पकड़ ले।" फिर हम आ गए थे भीतर। यो देख लो, भीतर का सीन था। और अंकित लाग रहा बैग पकड़न, और मैं तो चारों ओर तै बस कैमरा घुमाऊं थी, दोनों बैगां ने लेकर ने चाल रहा था। फिर हम बोर्डिंग पास खातर देखां थे कि हमने कौन सी लाइन में जाना है, और हम फटाफट गए उड़े बोर्डिंग पास खातर। उड़े भी लाइन में लागना था, लेकिन टाइम बतेरा था, हम 3 घंटे पहला पूछ गए थे। तो हम अपनी टिकट ने दिखाते हुए पूछे बोर्डिंग पास वाली लाइन पे, हमारी जहाज ने आली देख कर। फिर हम लाग गए थे लाइन में। देख लो, इतने इंसान लाइन में खड़े थे और हमारी फ्लाइट थी एयर इंडिया एक्सप्रेस। तो लाइन में लाग कर ना हम बोर्डिंग पास खातर पीछे न रह रहे थे, तो कई देर में नंबर आया। फिर जलते हुए आड़े एक हाथी भी खड़ा था और मैंने यहाँ हाथी भी ले दी क्लिप में। और फिर हमने लिया अड़े तै बोर्डिंग पास, ये हमारे बोर्डिंग पास मिल गए थे और दोनों बैग हो गए थे जमा। अड़े तै हम आईडी उईडी दिखा कर ने लेने लाग रहे थे। और फिर हम बोर्डिंग पास लेकर ने चल दिए थे आगे के प्रोसीजर खातर। अंकित ने बोला, "चाल साइड दे चाल।" फिर बोला, "तू खो देगी, ला मेरे ते दे दे।" तो मैंने इस तै बोर्डिंग पास पकड़ा दिए थे। मैं कहा, "ले तू राख ले, मैं कोना राखती।" यो पूरा दिल्ली का एयरपोर्ट था, जो भी थमने पीछे तै दिखा था। फिर हम लागे लाइन में, क्योंकि हमारा जो पर्स वगैरह है वो भी चेक होवे, उसके खातर हम जान लाग रहे थे आगे ने। तो मैंने अपना बोर्डिंग पास ले लिया और इसने अपना। और ये पीछे ने देख लो दुकान थी, पर इन दुकानां में इतना महंगा सामान था कि पूछा मत। तो मैं तो बड़ के ने एक बार उल्टी लिकड़ आई, मैं इतना म्हारा ब्योंत कोन्या, इतने की तो हम हवाई जहाज की टिकट भी ना ले रहे। फिर ये पाछे ने देख लो हवाई जहाज खड़ी थी और ये सामान समून लेकर जाऊँ थी ट्रॉली। तो मैंने याड़े दिखाया, देखो कितनी सारी हवाई जहाज खड़ी। और मेरा पहला एक्सपीरियंस था हवाई जहाज में बैठने का, और मैंने नज़दीक तै पहली बार ये देखी थी। और अंकित ने देख मेरी नाड़ भींच दी, न्यू बोला तने अड़े मारूंगा। देख ले, मारण की प्लानिंग कर रहा था, पर मारे कोनी ना, अपनी बहू अच्छी लागे, पर नाड़ तो ये ढाल भींच रहा था कि नाड़ तो पिचक के जावे या बोले कोनी। यो देख लो, पीछे ने ये मूर्ति सी बनी थी, अजीब सी पुरानी, तो मैंने इन धोरै क्लिप ले दी थी। और अंकित के कान्या देख कर मैं किसा मुंह बनाऊँ थी, क्योंकि इसका ध्यान ना था। तो फिर हम याड़े तै मूर्ति मार्ति देख के फोटो फाटो खींच के ना हम याड़े तै चल दे रहे, गाड़ियां में जावे। और पीछे ना देखो कितना बढ़िया व्यू था, तो मैंने आड़े बनाई वीडियो। और हम याड़े तै लिफ्टां पे चढ़ के ना चल दे थे, और याड़े हुए थी हमारी बैग की चेकिंग, हमने अपना सामान, और फिर हम याड़े फ्लाइट की वेट में बैठे थे, मतलब फ्लाइट का ही टाइम नहीं होया था, तो हम याड़े बैठ गए थे इन कुर्सियां पे। और फिर खुल गया था फ्लाइट का द्वार, देख लो ये जान लाग रही थी, तो हम भी चले गए। फिर एंट्री करके ना हम बैठे बस में, क्योंकि या बस लेके जावे हमने फ्लाइट। तो ये देख लो, ये सारे म्हारे फ्लाइट के पैसेंजर थे। इस बस में हम चढ़े और मैंने चढ़ते चढ़ते खुद वीडियो बनाई, क्योंकि अंकित नहीं बनाता इतने, और मैंने अपना व्लॉग खुद कंप्लीट करवाना पड़ा है, लेकिन उससे बोल दूँ तो वो बना देवे पीछे ते। और हम चढ़ गए थे बस में, और बस में भी हमने जगह को नहीं मिली, लेकिन हमने नू बेरा थी फ्लाइट में तो मिल लेगी। फिर देख लो बस में ये पीछे ने ये और भी कपल थे और ये मजाक कर रहे थे। या हमारी बस याड़े ते चाल पड़ी थी। देख, चालते चालते भी मैंने वीडियो बना दी। देखो हम खड़े थे और अंकित ने बनाई फिर पाछे ते वीडियो, ने बोला ले मैं तन्ने दिखाए देऊँ। और या बस चाल रही थी म्हारी, घूमण लाग रही थी इंगान उंगान। और ये ट्रॉली सी खड़ी थी और मैंने देख देख कर राजी हो रही थी। और भी लोग वीडियो बनावे थे और मेरा बोर्डिंग पास था मेरे हाथ में। और फिर हम आड़े ते चाल पड़े थे और भी फ्लाइट खड़ी थी, इसमें तो बहुत नज़दीक तक दिक्कत थी। लग रही होगी, उसी में जाके बैठाएगा ये। यूं तो पता नहीं, घणी खड़ी सी दुनिया। यूं तो घणी है, पर ये में के बेरा कौन कौन से आगे बैठे हैं, सारे एक आगे बैठे हैं, न्यू भी न्यू भी। सबकी अलग अलग है। ये थोड़े बस है जो रास्ता में उतारती। ये बात तो मेरी वीडियो बनाओ ना, मैं खुद से बुला रही हूँ। हाथ में हटा दे, वैसे तो बनानी ना, पर इसने और खराब कर दे। फिर हम बस में तो उतर गए थे और या थी हमारी फ्लाइट, देख लो पीछे ने, इसमें हमने जाना था। और फिर मैंने अपना करवाया चेक बोर्डिंग पास और मैं चले गई ऊपर। और अंकित ने बनाई वीडियो, मैंने कह दी थी मेरी वीडियो बननी चाहिए हवाई जहाज में चढ़ती की, जा नहीं बनी ना तो तन्ने कूटूंगी गेर के ना। बेचारे ने डरते डरते मेरी वीडियो बनाए दी, लाला तेरी वीडियो जरूर बनाएगी। बेशक फोन हला हलू का काट के दिखा दी, मेरा मुंह नहीं दिखाया पर वीडियो बना दी। पर आगे ने जाकर फिर मैंने ले लिया फोन, मका ले मैं ही बनाऊंगी सेल्फी, तो आ जा तू भी पाछे पाछे, तू भी दिख जा मेरे व्लॉग में। या थी म्हारी हवाई जहाज, देख लो ये सीट चाटते और हम अपनी सीट देखा थे इब कड़े हैं। और फिर हम बैठ गए सीट पर, मन्ने ली थी खिड़की वाली सीट। इस मारे मका मैं भी, सब न्यू खोल तोड़ की वीडियो बनाया कर, मैं भी बनाऊंगी। मैंने फिर या खोली खिड़की और मका ले बाहर का दिखा, और ये दिखाण लग रहे बाहर का। या थे म्हारी पंख और ये परे ने म्हारी गाड़ी में सामान धरण लाग रहे थे, गाड़ी में नहीं, म्हारी हवाई जहाज में सामान धरे थे गाड़ी में। और फिर बोर्डिंग पास दिखा के ने मका ले बैठे हैं, तने मैं क्लिप ले लूँ, वीडियो बना दी। और यो परे ने बैठा था अंकित मेरी साइड आली में, और वे पीछे ने सब बैठे थे। या थी म्हारी पूरी फ्लाइट। बैठ बूठ के ने सीट बेल्ट हमने लगा ली थी। और फिर देखो ये हमारी फ्लाइट चाल पड़ी थी हल्की हल्की, देख लो कति मंदी मंदी चाल थी, कति मंदी मंदी, लेकिन मैंने वीडियो बना दी क्योंकि मेरा फर्स्ट एक्सपीरियंस है। देखो ये चालती और दिखे है, देखो देखो या मुड़न लाग रही है याड़े ते। पहला मैं सोचा करती कि आसमान में भी रोड होवे, लेकिन मेरे बाद में समझ में आ गई ना होते रोड, नीचे नीचे होवे। फिर अंकित ने बोला मैं बनाऊँ, लेकिन है ना ऐसा नहीं हो सकता कि बाहर का भी दिखे और अंदर का भी दिखे, या तो मैं दिखूँ थी या फिर खिड़की के पास ले जाकर बाहर का दिखा था। और हमारी फ्लाइट चालन लाग रही थी धीरे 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 धीरे, ये अपनी उड़ान भरे तो ये चालन लाग रही थी। फिर मैंने सोची मेरी शक्ल तो दिखा ना ले, मैं हाथ लगा के अपना, मेरे हाथ तो लोग मन्ने पहचान लेंगे, और मैंने हाथ लगा के और ये डायन जिसे नाखून दिखा कर मैंने बनाई वीडियो। और फ्लाइट में हो गया था बिल्कुल अंधेरा। ये देख लो, चालती तो आपने दिखे है इसमें, और ये भी उड़ेगी थोड़ी देर में। उड़न का किसा एक्सपीरियंस है वो भी मैं थमने जरूर बताऊँ। चालू हो गया साइकिल। दिख रही हो? देखी, देखी, रुकी। ठीक है, डंडी। पर म्हारी फ्लाइट उड़ गई थी। उड़न का मैंने पीछे न सीन दिखा दिया। ऊपर तो देखो ऐसा कुछ नज़ारा आण लाग रहा था। थोड़ा सा महसूस ज़रूर होया उड़ती आणा, थोड़ा अजीब सा फील हुआ क्योंकि पहली बार बैठी थी। देखो कितना छोटा छोटा घर दिखा था। और या हमारी फ्लाइट उड़ गई थी और या थी खिड़की, और खिड़की मां तै भी दिखाऊँ थी। या देखो कैसे आसमान में गई थी, पर ये इतनी ऊपर ना गई थी, भाई नीचे का सब कुछ दिखा था। थोड़ी देर में देखियो क्लिप में, बहुत ऊपर चले गए थे, नीचे का तो कुछ भी ना दिखा था, बस आसमान दिखा था। और हम कति सूरज के धोरे जा रहे और बादला ते भी ऊपर जा रहे थे, बादल भी म्हारे ते नीचे दिखा थे। और मन्ने आवे थे मजे, मैं तो बस वीडियो बनाने में बिजी हो रही थी कि मन्ने तो हर चीज़ की वीडियो बनानी है। ये भी तो नीचे का दिखा था, देखो। हम खराब मौसम से गुजर रहे हैं। कृपया अपनी सीट पर लौट जाएं, सीट बेल्ट बांध लें और अभी शौचालय का उपयोग न करें। पेरेंट्स से निवेदन है कि इन्फेंट्स को अपनी गोद में रखें। सुरक्षा कारणों से मौसम के ठीक होने तक हम अपनी चाय कॉफी की सेवा कुछ देर याड़ा भाई, यो खराब मौसम हो रहा था, यो देख लो, थमने दिखता भी होगा। और उनने ना अलर्ट भी करा के खराब मौसम तै गुजर रहे, लेकिन मन्ने तो बनानी थी वीडियो, मन्ने तो बनाई दी थी वीडियो, लेकिन मौसम बहुत ख़राब था और हम चले गए थे बादला तै भी ऊपर, बहुत ऊपर। Venue Road में। We request guests who have pre-booked their meals to keep their boarding passes handy for medical patients. If you wish to purchase any onboard snacks, फिर हम खाण का देखा थे, हमने लाग गई भूख और अंकित देखण लाग रहा था खाण का और मैं इसने बताऊँ थी कि के ऑर्डर करना। लेकिन ये बहुत मस्त नज़ारा था बाहर का, देख लो कितना मस्त दिखा है बादला में। हम बहुत ऊपर जा रहे थे। फिर हमने खाण का दिया ऑर्डर, मखा ले पहला कुछ खा भी लेवां, बस वीडियो बनाने ते तो काम कोनी चाले, लेकिन मैं बार बार मैं बाहर का नज़ारा भी दिखाऊँ थी। और फिर ऑर्डर देने के बाद ये देख लो, अंकित ही बल्ला उलझ रहा था, मन्ने तो इससे बता दी थी दो चीज़ ऑर्डर देने की। वो देख लो, सूरज का नज़ारा दिखा था पीछे ने, सूरज किसा दिखा करे बादला के अंदर तै, क्योंकि शाम का टाइम हो रहा था, हमारी फ्लाइट थी शाम की। इसमें तो देखो वो किसा पीला पीला दिखा, हम इसके बहुत नज़दीक थे। सूरज कति म्हारे स्यामी दिखा था। फिर म्हारा आ गया था खाना, हमने मंगवाई थी कोल्ड ड्रिंक और चिप्स, बनाना चिप्स और पानी, ये सारी चीज़ म्हारी आ गई थी। और अंकित गिलास ठा रहा था, देख लो ये रही। फिर मैं अंकित तै बोली, "चल डाल दे कोल्ड ड्रिंक ने।" और अंकित ने कोल्ड ड्रिंक डाली और चिप्स खोल ली, मखा ले खवा दे। फिर इसने खवाई, किसा टेस्ट था? मखा ठीक है, टेस्ट तो इतना अच्छा भी ना था और महंगी इतनी दे रखी थी, लेकिन ठीक है, वो और कोई ऑप्शन ना था। मैं इससे बोली, "मेरी गिलास में डाल दे, मैं तो गिलास में डाल के पीऊँगी।" और इसने खोल ली फिर, क्योंकि मन्ने तो खोलनी भी इसी आवे। इसने खोल खाल के ने मेरे खातर गिलास में घाल। और फिर हम पूछ गए थे गोवा वाले एयरपोर्ट पे। और यो देख लो, रात हो गई थी बिल्कुल, मेरे ख्याल से 9:30, 9:15 का टाइम हो रहा था। याड़े देख लो यार, फ्लाइट म्हारी लैंड करन लाग रही थी नीचे धरती पे। हम आसमान पर तो उतर आए थे धरती पे। यो सारा उड़े का सीन था, या घूमण लाग रही थी फ्लाइट, देखो। और फिर आदमी अपना अपना सामान लेके उतरन लागे थे। मैं खड़ी थी आराम तै, मैं पहले इन्हें नै उतर लेण दे, इतनी लंबी लाइन लाग रही थी। मैं कहा, हम कति शांति तै जावांगे, हमने कोई जल्दी नहीं है, क्योंकि सब इतनी जल्दी मचा रहे हैं। और फिर ये देखिए, फिर हम उतरते उतरते हमने बनाई वीडियो। उतर के नै या थी हमारी हवाई जहाज और हम चढ़े फिर बस में। बस हमने छोड़े एयरपोर्ट के, जहाँ तै बाहर निकलने का रास्ता होवै उड़े तै आउटडोर तक, और हम बैठे बस में। इस बस में हमने मिल गई थी जगह। एक तो बैठे आए थे तो काम चाल जाता, लेकिन जगह मिल गई तो हम बैठ गए थे बस में। इब या चाल पड़ी थी बस याड़े तै हमने लेकर नै, और फिर इसने हम तार देते एयरपोर्ट पे। यो देख लो, यो था गोवा का एयरपोर्ट। अंदर तै ये याड़े चीज छप रही थी सारी। पीछे नै देख लो, बहुत अच्छा सीन था। मैंने आड़े फोटो फाटो उतरवाए, आड़े लिख रखा था इनने गोवा, और या सीनरी सी बना रखी थी। और पीछे का भी मैं तुमने दिखाऊंगी, यो देख लो सारा पीछे। 50% off on dining, spas, cafes. फिर यो लाग रहे थे आगे सीन, चारों ओर लाइट लाइट, और हम अपने करा थे बैगा का वेट, मैं कहा बैग आ जावें, या थी जड़े तै म्हारे बैग आवें। और हमने याड़े तै बैग बूग ठा के नै और हमने लिया रिक्शा सी, मैं इस पे धर के नै चाल पड़ा ट्रॉली पे। और याड़े गोवा का नक्शा नुक्शा छप रहा था शीशा के अंदर। फिर हम निकले याड़े तै एयरपोर्ट तै बाहर, और हम सोचा थे मैं टैक्सी टुक्सी देख लेवां, और मैं बनाऊँ थी वीडियो। और परे नै वे खड़े थे सारे टैक्सी आले वाइट कलर की ड्रेस में, और फिर हमने याड़े तै पूछी, और पूछ पाछ के नै हम गए उन धोरे, टैक्सी आला धोरे, लेकिन मैंने बीच में बनाई वीडियो। अंकित पूछे था टैक्सी का रेट राट, ये देख लो वो खड़ा अंकित पीछे नै टैक्सी का रेट पूछे था बुकिंग का, और होटल की म्हारी बुकिंग पहले तै हो रही थी। और हमने याड़े तै लेकर नै टैक्सी, मैं कहा चाल चालांगे, क्योंकि रात हो रही थी बहुत। और फिर यो पीछे नै देख कितना अच्छा कुछ बन रही थी इनकी, गोल गोल सा चांद टाइप में, और मैंने बनाई इसकी वीडियो और इसके धोरे खिंचवाए फोटो भी। और फिर पीछे नै एक यो गिटार लेकर नै इनने बालू सा बिठा रखा था, बालू तो के आदमी सा ही बिठा रखा था, मैंने इसकी भी वीडियो बनाई। और पीछे नै वो फवारे भी चाल रहे थे, मैंने उनकी भी वीडियो बनाई। इनकी गैला वीडियो बना कर नै मैं कहा चल ईब चालांगे बाहर, और फिर हम चल दिए थे बाहर की तरफ इस ट्रॉली नै लेकर नै। और हमने जाना था अपनी टैक्सी के धोरे, हम अपनी टैक्सी ढूंढा थे, म्हारी टैक्सी का नाम कित है एयरपोर्ट की पार्किंग में। और फिर हमने बेरा लाग गई थी म्हारी टैक्सी कड़े है, मैं कहा वो लिख रख्या स्यामी। और अंकित इस ट्रॉली नै लेकर नै चाल रहा था। और फिर हम बैठ गए थे टैक्सी में चालण खातर, और या वीडियो बनाई अंकित नै पीछे तै। यो बैठ बूठ के नै म्हारी टैक्सी चाल पड़ी थी उड़े तै, चालण की पूरी तैयारी थी म्हारी टैक्सी की। तो इतने वो ड्राइवर कुछ अपना लोकेशन वगैरह सेट करे था, इतने मैंने बना दी वीडियो। और फिर मैंने बोल दी बाय। गोवा के एयरपोर्ट ते वहाँ मिलते हैं 5 दिन बाद, उल्टे अंदर आना। फिर हम पूछ गए थे अपने होटल पे, वो देख लो म्हारे होटल का नाम दिखा है, और याड़े ते हम उतरे। फिर होटल पे पूछ के नै, होटल का नाम मैंने शुरू में दिखाई दिया था थारे ते। म्हारी बुकिंग हमने ऑलरेडी करवा रखी थी पैकेज वगैरह लेकर नै। तो फिर यो था होटल रीजेंट लगूना। और फिर अंकित नै निकाले बैग, बैग निकाल के हम पूछे होटल में। होटल के यहाँ पे रिसेप्शन पे हम बैठे थे और अंकित अपनी बुकिंग की पूछे था। और फिर हम गए अपने रूम में, यो म्हारा सामान लेकर नै म्हारा रूम ओपन करण खातर चला गया था। करा हमने रूम ओपन और हम गए अंदर, और फिर हमने लाइट लूट चसाई। यो था म्हारा पूरा रूम, यो देख लो सारा एलईडी वगैरह लाग कर नै, यो म्हारे रूम का सीन था जो था इसमें। बाकी रूम का थमने सारे व्लॉगा में आगे दिख जागा। फिर हम अपना रूम देखण लाग रहे थे। और फिर हमने डिनर करा ऑर्डर, और आज का म्हारा व्लॉग यो था। एलईडी ऑन करके नै हमने डिनर ऑर्डर कर लिया था, म्हारा डिनर आ गया था। बाय बाय सारा नै, पूरा व्लॉग देख।